सुकमा जिला के बाढ़ प्रभावित क्षेत्र कोंटा ला कलेक्टर अउ एसपी ह करिन दौरा। प्रभावित लोगन मन के समुचित व्यवस्था बर दिन दिशा निर्देश। सुकमा अउ आसपास के जिला म पाछू 2 ले 3 दिन ले लगातार होवत मूसलाधार बारिश के सेती इहां के नदी नरवा उफान म हावय। पूरा इलाका बाढ़ के चपेट में आ गे हे। एखर सेती जनजीवन घलो प्रभावित होए हे। बाढ़ के स्थिति के जायजा ले बर कलेक्टर हरीश एस अउ पुलिस अधीक्षक किरण चौहान समेत वरिष्ठ अधिकारी मन आज कोंटा में पहुंच के वहां के बाढ़ प्रभावित इलाका के दौरा करिन और जहां लोगन मन ल ठहराए गे हे, वहां पेयजल, भोजन, बिजली जैसन व्यवस्था के समीक्षा करिन। ए बेरा म कलेक्टर ह किहिन कि बाढ़ प्रभावित इलाका में कोई भी व्यक्ति ला अकेला झन जान दे जाए। उहें, बाढ़ प्रभावित इलाका में मोटर बोट और नाव के साथ दूसर व्यवस्था करे के भी निर्देश दे गे हे। क्वार्टर से इधर बाढ़ आया था, सो अभी भी धीरे धीरे गोदावरी का लेवल बढ़ रहा है, इसीलिए हमने अभी एक बार चेक करने के लिए आए थे। अभी का स्थिति में तो वैसे नहीं है, लेकिन आने वाले 1-2 दिन में ज़्यादा बारिश गोदावरी बेसिन में होगा तो बैक वाटर से इधर भी बाढ़ आ सकता है। तो उसके लिए प्रशासन का पूरा तैयारी है, हमने शेल्टर होम्स वगैरह फाइनल किए हैं, वहाँ के लिए भी बाकी व्यवस्था भी हमने पहले से करके रखे हैं और ऑलरेडी आइडेंटिफाइड है पिछले एक्सपीरियंस से कि कहाँ पहले अफेक्ट होता है, उसी बेसिस में वहाँ से एवैक्यूएशन के लिए भी प्लान रेडी किए हैं, व्हीकल्स भी रेडी है। तो उसी बेसिस में जब भी ज़रूरत होगा, रात में भी होगा या दिन में भी होगा, कैसे भी प्रशासन तो तैयार है करने के लिए। कलेक्टर के कहना रहिसे कि सुकमा के अलावा बीजापुर, भोपालपट्टनम, दंतेवाड़ा समेत दूसर जिला में घलो जहां भी शबरी अउ शंखनी डंकनी नदी के बहाव क्षेत्र हे, उहां बाढ़ के स्थिति ला देखत कोनो ला भी अकेला झन जान दे जाए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।